हाँ, एक नंबर, बढ़िया। देखा तो संगवारी, वहाँ दे, यहाँ दे, कोई गिरे मत करके लग रहा, चिपक चिपक के धरे हवय। ये हमर कैमरामैन भैया, जो सुबह से बिना खाए पिए यहाँ आके जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आपके सागर साहू और स्वागत है संगवारी हो हमर एक नया एपिसोड मा। और संगवारी हो, आज मोर लाइफ के पहला एल्बम सॉन्ग के शूटिंग है संगवारी हो। तो हमन अभी हावन संगवारी हो मड़ियान गांव में, ये है ना डोंगरगढ़ एरिया में पड़थे संगवारी हो। आप मन मोर पीछे में देख सकत हो, मोर गाना के हीरोइन मन हावे संगवारी हो, सामने वही ओकर मन के फोटो सेशन चलत हे। ओकर बाद में ना कहाँ होही संगवारी हो, लोकेशन में जाके शूटिंग दिखाहूँ आप मन ला। तो आज के व्लॉग में संगवारी हो, आप मन आखिरी तक बने रहू और आप मन ला पूरा बिहाइंड the scene दिखाहूँ हमर पहला एल्बम सॉन्ग के। ठीक है संगवारी हो, मोर लाइफ के पहला एल्बम सॉन्ग हरे, कतना खुश हों संगवारी हो। मतलब सोचे रहे हों कि एल्बम सॉन्ग मिल जाए करके, पर भगवान भोलेनाथ की कृपा है संगवारी हो, तो बहुत जल्दी मोर पहला एल्बम सॉन्ग मिल गए है। और आप मन के भी दुआ काम करथे संगवारी हो। तो चलो आज के व्लॉग ला शुरू करथन। तो पहली जो है टेक चालू होने वाला है, चलो आप मन ला दिखा दूँ। बंद कर दो। हमारे डायरेक्टर भैया पप्पू साहू जी समझाते हुए। गड़बड़ी करे, डालते रहूँ मैं। ठीक है। पप्पू भाई क्या कर रहे हैं हमारे? ये डायरेक्टर साहब, कोरियोग्राफर साहब, और उधर स्क्रिप्ट राइटर भैया लोग, सभी लोग। ये देखो, सागर भैया का फर्स्ट एल्बम शूट हो रहा है दोस्तों, तो देखना लास्ट तक वीडियो पूरा। जल्दी डाल। हाँ, हाँ, बस, बस, बस। बांध, बांध, बांध दे, वही ले लो। आपको पूरा मजा ना, जब वीडियो पूरा शूट होगा तब आएगा इसका पूरा मजा आपको। ये देखो पप्पू भैया। नहीं, वो पेड़ा भर दिखेगा। बस इसी हालत से रख दे, एकदम अच्छा पेड़ा धर। ये हमारे नायिका है। दोस्तों, कड़ी मेहनत के बाद एक एल्बम तैयार होता है। एक एल्बम को बनाने के पीछे कितने लोगों का मेहनत होता है, आप देख सकते हो, तब एक एल्बम तैयार होता है। गुड, गुड, पहला शॉट में ही अच्छा है भाई, पहला शॉट में बहुत अच्छा। हाथे बनाने और कम से कम दो तीन टेक लगथे संगवारी हो। यहाँ कंप्लीट हो गया। अब चलो आगे दिखाता हूँ आप मन ला। अभी हमन जात हन मोर घर में, जिहाँ मोर घर बने हे। चलो तो संगवारी हो, अभी मोर जहाँ घर बने हे, मैं वहाँ लोकेशन में आ गए हूँ और ये हरे हमर घर, है ना? छत्तीसगढ़ में। चलो अभी दिखाता हूँ आगे, दिखाता हूँ का का हे तेला। ये आजा रे सजना के शूटिंग होवत हे आज, जेमे हमर हीरो के यहाँ घर बने हे, तो हमर दाई देख के बहुत खुश हे। और हमर भाई अभी जो हीरो बने हे, वो पेरा ला अपन मुड़ में बोहे हवय। ये तो बहुत जोरदार शूटिंग चलत हे। घूम, घूम। पानी में, हाँ, बस ऊंचा। बेचारा पसीना से थर-थर हो गे गा। गिलास में पानी दे, थोड़ा सा पलट के। गिलास में पानी। तो दाई हो, तो वीडियो देखे बर तुमन ला कैसे लगत हे? बने लगत हे। बने लगत ना? हाँ, हाँ। तो ये जब पूरा वीडियो आ जाही ना, तब देखो, ज्यादा मजा आही। हाँ। आजा रे सजना के हीरो अपन मयारू के सुरता में इतना बतियाए हवे कि वह इतना मगन हवे कि ओला कुछ काम होते कि भी होश नहीं, इतना बातचीत में लगे हवे। बहुत लय बनात हवे भाई अपन। भयानक मया मा पूरा रंग चुके हवे। संगवारी हो, मोर अभी जो है कुछ कुछ शूटिंग हो गई। अब पहली बार ना अभी मैडम की शूटिंग होए बर जात हे। आओ आप जरा देखो, अभी शूटिंग चलत हे हमर मन के। हाँ, एक नंबर, बढ़िया। शूटिंग चलत संगवारी, देखो लाइव। ए, ओ जल्दी हो गया का भैया? समय भैया, जल्दी हो जात का? नहीं, नहीं। एक्सप्रेशन मन ठीक है ना? ये शूटिंग होवत हे भैया, आजा रे सजना। दीदी हे और हीरोइन हे और हीरो भी हे। अरे, बहुत सुंदर शूटिंग आज मड़ियान डैम मा। और एकर सिंगर माखन भाई और ज्योति बहन ह बनाए हे ये गाना ला। आज मड़ियान के डैम मा आजा रे सजना के सुंदर शूटिंग होवत हावे, जेमे शूटर भैया समयलाल भैया रे और जेकर हीरो सागर बने हावे और जेकर हीरोइन डेमिन सिन्हा जो संगवारी हो, आप मन ला पूरा ना मोर एल्बम सॉन्ग के शूटिंग दिखात हूँ, लेकिन अभी तक मैं ना आप मन ला मोर हीरोइन ले मिलवाया नहीं हूँ। तो आप मन ला मोर हीरोइन से मिलवात हूँ। ए रे संगवारी, हमर सॉन्ग के हीरोइन। हाँ, संगवारी हो, मैं आप मन के डेमिन सिन्हा। जैसे कि आप मन जानत हो कि मोर ये भी पहला एल्बम हरे, और आगे तो मैं कुछ नहीं बोलों। संगवारी हो, पहला एल्बम सॉन्ग हरे ना, ओकर कारण अब मैं तो बोलते रहता हूँ कैमरा के सामने पटर पटर, तो ओकर कारण मोर चलथे, पर मैडम के पहला एल्बम सॉन्ग हरे, ओकर कारण मैं थोड़ा शर्मा गे। तो चलो अभी और दिखाता हूँ आप मन ला, अभी तो पूरा शूटिंग आधा होए संगवारी हो, कंप्लीट होही अभी, तो आप मन पूरा व्लॉग में बने रहो और दिखाता हूँ आप मन ला पूरा अभी शूटिंग। एक छोटी सी वीडियो बर अतना प्रयास करे लगथे संगवारी हो, 4 मिनट 25 सेकंड के वीडियो बर आज पूरा सुबह से भिड़े हावे हमर पूरा हरक म्यूजिक के टीम बर। ये चैनल में बहुत जल्दी वीडियो ह आ जाही, त आप मन मया दुलार बनाए रखू संगवारी हो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। देखा तो संगवारी, वहाँ दे, यहाँ दे, कोई गिरे मत करके लग रहा, चिपक चिपक के धरे हवय। ये हमर कैमरामैन भैया जो सुबह से बिना खाए पिए यहाँ आके अपन हमर चैनल ला एकदम सुपर डुपर हिट करे बर अपन इतना प्रयास करत हवे। देखो संगवारी, यहाँ जैसे साग म जिमी कांदा अउ अम्मट कढ़ी हे, जैसे साग म जिमी कांदा अउ अम्मट कढ़ी हे, वैसने हमर सॉन्ग बनत हे अउ मयारू छत्तीसगढ़ी हे संगवारी हो। तो आप मन के मया दुलार बनाए रखू और ये बहुत जल्द आप मन की यूट्यूब हरक म्यूजिक चैनल म अवैया हे। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़, जय जोहार संगवारी हो। काफ़ी मेहनत लगथे संगवारी हो एक एक ठन एल्बम सॉन्ग बनाए बर। मैं तो पहले जानत रहेंव, पर जब मोर एल्बम बारी आए ना, तब ज़्यादा पता चला। देखो आप मन ह, ईच वाला टेक ला संगवारी हो कम से कम चार पांच बार हो गए हे। संगवारी हो, ये हरे मोर कैमरामैन भाई, ये एकदम जबरदस्त कॉमेडी वाले आदमी। आप मन पूरा संगवारी हो, अगर पूरा कॉमेडी सुने हो, पूरा जितना भी अभी पिछले वाले जो कैमरा पकड़े रहिस भाई के हाथ में रहिस हे। जय जोहार, जय संगवारी हो। अरे, और हाँ संगवारी हो, शूटिंग चलत हे हमर मन के। देखो संगवारी, फिर रीटेक है ना, एक टेक में मतलब बहुते कम कंप्लीट होथे। एक के दो ठन शॉट है जो कंप्लीट होए एक टेक में, ओकर बाद में दो ठन, तीन ठन, चार ठन लगथे संगवारी हो, है ना? काफ़ी मेहनत लगथे ना जी, हैं? एमा संगवारी, भाई के तो एल्बम सॉन्ग आ गए संगवारी दो तीन ठन, एला पता है कि कतिक मेहनत लगथे। संगवारी हो, यहाँ के हमर जो पूरा शूटिंग है कंप्लीट हो गए है। अब बस एक शूटिंग बचे, ओला हमन खत्म करे बर घर जावत हन वापस। और अभी पूरा शाम हो गए संगवारी हो, 5, 5:30 बज गए है ना। और खतरनाक शूटिंग, बिना खाए पिए, नाश्ता बस खाए हन दोपहर में। तो चलो, अब सीधा आप मन ला घर में जाके मिलथों संगवारी हो। और आज के व्लॉग आप मन ला बहुत मजा आत होही संगवारी हो, पहली बार अइसन देखे बर मिलत होही नहीं लाइव। तो चलो, घर में जाके मिलथन अब। तो संगवारी हो, हमर पूरा शूटिंग कंप्लीट हो गए है और हमन आ गए हन संगवारी हो अपन घर में, और साथ में हमर हीरोइन है। तो एकर भी पहला एल्बम सॉन्ग रहिस संगवारी हो, और मोर भी पहला एल्बम सॉन्ग रहिस हे। कैसे लगिस मैडम पहला एल्बम सॉन्ग? अच्छा लगिस हे, जो भी होइस हे सब, बट हाँ। कुछ नहीं। ठीक ठाक रहिस ना? हाँ। संगवारी हो, ये पूरा डांस के मास्टर हरे और मोर बर संगवारी हो डांस एकदम नया चीज़ रहिस हे, काबर मैं व्लॉगर हरों, व्लॉगिंग करथों, डांस वांस कुछ आय नहीं, पर अपन तरफ से पूरा प्रयास करे हों संगवारी, ज़्यादा डांस वगैरह नहीं हो पाइस मोर से। तो अगला बार अउ जब भी अगर मौका मिलही तो मैं पूरा प्रयास करूँ अच्छा से बनाए के। तो संगवारी हो, ये जो गाना है संगवारी हो, हमर हरक म्यूजिक यूट्यूब चैनल में आ गे हे। तो आप मन संगवारी हो वीडियो देखव और देख के बताओ संगवारी हो कि आप मन ला वीडियो कैसे लगिस। मिलथन संगवारी हो एक आत और नए एपिसोड के साथ में। तब तक के लिए संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बाय बाय संगवारी हो, मिलथन जी जल्दी से।